पवन सुत हनुमान की जय। बोलिए सियापति रामचंद्र की जय। परम आदरणीय मंच में मंचासीन व्याख्या पक्ष, संगीत पक्ष और अनुशासन पक्ष के विद्वत निर्णायकगण, राम कथा रूपी मानसरोवर में बैठ के राम नाम रूपी मोती के चुगैया, हंस के समान नीर छिन विवेकी, जिज्ञासु और मुमुक्षु श्रोता समाज, ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी, सौंहस सुनैना और कौशल्या बरोबर मोर महतारी मन, राजा जनक और महाराज दशरथ सही ज्ञानी, जम्मो सियनहा मोर ददा मन, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जैसे ऊर्जावान नौजवान भैया मन, सुरती किरती उर्मिला मांडवी और सियाजू के समान मोर मयारू बहिनी मन, छत्तीसगढ़ के धुर्रा माटी म खेलैया, सभा के शोभा बढ़ैया, डेहरी के अंजोर करैया, भावी भविष्य के भावी सियान, नान्हे नान्हे बाल गोपाल मन, सम्माननीय संचालक गुरुदेव और आयोजन समिति के तमाम पदाधिकारीगण और टेंट हाउस वाले मोर बड़े भैया, और आप सब ला जेन रामायण समाप्त होए के बाद दीर्घ काल तक यूट्यूब के माध्यम से जेन आप मन ला दिखाए बर जाही, वो चैनल वाले भैया ला घला स्वरधारा मानस परिवार तुलसीपुर राजनांदगांव के जम्मो सदस्य मन के डहार ले सादर पैलगी हे। एला जेन जगह में हो, तेने जगह ले स्वीकार कर लेवव। परम सौभाग्य के बात हे, अखिल ब्रह्मांड के नायक जगताधार परम पिता परमात्मा राम के अपार कृपा से नवा बछर के नवा बिहनिया आप सब ला राम कथा के संग स्वागत करे के जेन बीड़ा उठाए हो, एकर बर आप सब ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। बोलिए सियापति रामचंद्र की जय। जासु कृपा कटाक्ष सुर, चाहत चितव न सोई। राम पदारविंद रति, करति सुभावहि खोई, करति सुभावहि खोई। जिंदगी बीत जाही रे। नहीं भजबे विष्णु तन, बाद में पछताबे। मन मंदिर मा तैं राम ला बसा ले, मन मंदिर मा तैं राम ला बसा ले, भक्ति रंग मा तैं चोला ला रंगा ले, भक्ति रंग मा तैं चोला ला रंगा ले। मन मंदिर मा तैं राम ला बसा ले, मन मंदिर मा तैं राम ला बसा ले, भक्ति रंग मा तैं चोला ला रंगा ले, भक्ति रंग मा तैं चोला ला रंगा ले। जय हो। मानस गंगा मा डुबकी तैं लगा ले, अपन हृदय मा राम ला बसा ले। मानस गंगा मा डुबकी तैं लगा ले, अपन हृदय मा राम ला बसा ले। तोर तर जाही पापी ये चोला, श्री राम के भजन ला तैं गा ले। तोर तर जाही पापी ये चोला, श्री राम के भजन ला तैं गा ले। तैं भक्ति के रद्दा ला अपना ले, तैं भक्ति के रद्दा ला अपना ले, अपन नियत ले पुण्य ला कमा ले, अपन नियत ले पुण्य ला कमा ले। मन मंदिर मा तैं राम ला बसा ले, मन मंदिर मा तैं राम ला बसा ले, भक्ति रंग मा तैं चोला ला रंगा ले, भक्ति रंग मा तैं चोला ला रंगा ले। बोलो राजा रघुपति भगवान की जय हो। बने बने के संग संगवारी, बखत मा कोनो नइ हे किनारे। बने बने के संग संगवारी, बखत मा कोनो नइ हे किनारे। कोनो नइ हे रे तोरे पुछइया, देख सुन के तैं रेंगबे रेंगइया। कोनो नइ हे रे तोरे पुछइया, देख सुन के तैं रेंगबे रेंगइया। का भरोसा हे मानुष तन के, का भरोसा हे मानुष तन के। मन लगा ले तैं हरि के भजन में, मन लगा ले तैं हरि के भजन में। मन मंदिर मा तैं राम ला बसा शंकर हरि ओम। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। बोलिए सियापति रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। उमापति महादेव की जय हो। परम हर्ष के विषय हे कि आज ग्राम सोनपुरी के ये पावन धरा में त्रिदिवसीय मानस महोत्सव, मानस प्रतियोगिता के रूप में मनाए जात हे। आप सबला अवइया मकर संक्रांति के गाड़ा गाड़ा बधाई। अवइया छेरछेरा पुन्नी के घला आप सबला आगुच ले गाड़ा गाड़ा बधाई। आवव, धन भागी अन हम, जेन ला आज अइसन अवसर में राम कथा कहे के अवसर मिले। बहिनी हो, मोर भैया हो, बताए जाथे कि कोई भी व्यक्ति मकर संक्रांति के दिन रात्रि में अगर एक बार प्रयागराज में स्नान कर ले, तो ओला बिना प्रयास करे सायुज्य मुक्ति मिल जाथे। बोलिए गंगा मैया की। अभी कुंभ के मेला लगे प्रयाग में, सब ला पता है ना? काबर? शास्त्र में बता दे गे हे कि जेन ह कुंभ के मेला जाही, जेन ह गंगा में नहाही, वो ह तर जाही। त इहाँ कोन मन ह जवइया हो? 1.5 महीना रही अभी, कोई नहीं ना, एक आध झन, दू चार झन चल दिही, बाकी सब ला जाना संभव नहीं है। इहाँ के सियान मन, इहाँ के नौजवान मन, इहाँ के दीदी मन, इहाँ के दाई मन विचार करिन, अरे वो गंगा में जाबो, त उहाँ पानीच पानी हे। का हे उहाँ? पानी। अउ गंगा ला कोनो हमर गांव में ला लेबो, त ये गंगा में का हे? इहाँ बानीच बानी। त पानी वाले गंगा ठीक हे कि वानी वाले गंगा? एला सत्संग गंगा कहिथे, ओला त्रिवेणी गंगा कहिथे। इहाँ ज्ञान, भक्ति अउ वैराग्य मिलही, अउ उहाँ गंगा, यमुना अउ गोदावरी मिलही। वो गंगा में धोखा हे दीदी हो, पानी वाले गंगा में धोखा हे। कोई भी आदमी नहावत नहावत, डुबकइया लगावत लगावत कोनो गहराई में चले गे, धार के बीच धार में कोई चल दिस अउ बोहा गे, त पक्का जानो ओकर मरे के संभावना हे। लेकिन ये वाले गंगा, जिहाँ कोनो आगे, अउ एकेच कनिक बर जात हो, कहीं काय रहिस, कोई गहराई में उतर गे, डट के 3 दिन ले जेन ह कथा सुन डरिस, अउ कथा ह ओकर अंतस में कोनो उतर गे, पक्का जानो ओकर तरे के पूरा चांस हे। एक बार जोरदार ताली बजाओ, जेन मन ज्ञान गंगा म नहावत हे। काबर सियान मन कथे कि मुद मंगलमय संत समाजु, जे जग जंगम तीरथ राजु। तीर्थराज प्रयाग कहाँ हे? वहाँ नहीं, जहाँ संत मन के समागम हो जाथे, जहाँ संत मन आ जाथे, ओकरे नाम तीर्थराज प्रयाग हे। आज ये सोनपुरी के धरती अइसे लागत हे, मानो तीर्थराज प्रयाग ह इहिंचे उतर गे। आवव, उही प्रयाग में हमू मन ला डुबकइया लगाए के थोड़ा अवसर दे हे, एकर बर आयोजन समिति ला मैं बार-बार प्रणाम करत हूँ। अउ सीधा आप सब ला ले चलत हूँ कथा प्रसंग में। कथा प्रसंग हमला जेन आवंटित हो हे, वो हे श्रीमद् रामचरित मानस के सप्तम सोपान, सातवां कांड, जेन ला गोस्वामी जी लिखथे उत्तर कांड। प्रश्न जगत में पैदा होते, हलचल होते हैं ब्रह्मांड। प्रश्न जगत में पैदा होते, हलचल होते हैं ब्रह्मांड, और सब प्रश्नों का उत्तर देता वो कांड है उत्तर कांड, वो कांड है उत्तर कांड। बहिनी हो, आज के जेन कथा प्रसंग हे, वो हे दोहा नंबर 24। ये कथा ला कोन सुनात हे अउ कोन सुनत हे? ये कथा ला कैलाश मानसरोवर में भगवान देवाधिदेव महादेव सुनात हे अउ महादेवी माँ पार्वती ह ये कथा ला सुनत हे। महादेव माँ पार्वती ला बताथे कि पार्वती, अयोध्या में राम राज्य के स्थापना हो गे। ध्यान से सुनना, माँ पार्वती कहिथे, महाराज, हे महादेव, राम राज्य में होथे का? राम राज्य कोन ह लाथे? राम राज्य के परिभाषा का हे? आपके गांव में राम राज हे कि रावण राज वो? हैं? पक्का? गांव के नाम सोनपुरी हे। का राज हे दीदी हो? अउ तुंहर मन के घर मन में वो? चलो जोरदार ताली बजाओ, ये पहली बार सुने ल मिलत हे तुंहर गांव में। रामराज कइसन होथे तेला जानथो? का का होथे रामराज में? हैं? ओने तो बस जंगल जंगल जाथे। दैहिक, दैविक, भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। राम राज में कोनो ला शरीर के दुख नहीं होय, दैहिक ताप, कोनो ला देवी देवता नहीं सताय, ये दैविक ताप। अउ कोनो गांव में अकारन बरसा नहीं होय, नंगत जाड़ नहीं करे, नंगत घाम नहीं करे, नंगत के पानी नहीं गिरे। ये रामराज के कल्पना। लेकिन यहाँ गोस्वामी जी महाराज, आज जतका बहिनी मन के मैं संख्या देखत हों, अतेक रात के भी आप मन बैठे हो, आप मन ला मैं प्रणाम करत हों। अउ आज पहली गांव में जिहाँ अतेक सुंदर टेंट लगे, पूरा छत्तीसगढ़ में पहला गांव हे। ये टेंट वाले बर जोरदार ताली बजाओ। ईमान से कहत हों, कोई ओला फुलोय बर नहीं कहत हों। इतना बढ़िया टेंट लगा हे, मोला तो अइसे लगत हे कि इहिंचे 2-4 साल रहि जातेंव। इहाँ गरमत घलो हे, ठंडा घलो नहीं लगत, अइसे बिल्कुल वातानुकूलित बना हे, एकदम एयर कंडीशन। सही बता, बहुत बढ़िया। हमरो गांव लाबे एक आध बार। ओकर सेती ओकर पता भी पूछत रहेंव, ओला जब देखेंव मैं बहिरीच गेट में, अउ सिरतोन में आयोजन ह कइसे समझ आथे, मुहाटी म आबे त घर वाले के कतका हे ओकर औकात ते मुहाटी ल देख के समझ आ जाथे, भीतरी म जाय ल नहीं पड़े। तुंहर दुआरी म आएन हो, हम जान डरेन के भीतरी म हे, ते मन सब रामराज वाले हे। बोलिए सियापति रामचंद्र की। तो बहिनी हो, आज जेन कथा ला सुनात हे महादेव ह, ओला सुनो। उमा राम ब्रह्मादिक वंदिता, जगदम्बा संतत मंदिता। जेन ह राम के सेवा करे बर सीता बन के आहे ते कोन ए? वो साक्षात रमा ए, लक्ष्मी ए। अउ लक्ष्मी ह स्वयं अवतार लेके आहे राजा जनक के घर। गोस्वामी जी महाराज बताथे, भगवान शिव कहिथे कि हे पार्वती, जगत जननी माँ सीता, जेन लक्ष्मी ला पाए बर, जेन लक्ष्मी के दर्शन बर कोनो अइसे नी होही जेन ह तरसत नी होही। 6 महीना के फोही भर लइका ल घलो पइसा ल देखाबे ना, त टप ले धरथे वो। ये लक्ष्मी बड़ा कमाल के चीज हे। एकर बर साधु मन, संत मन, महंत मन, दीवान मन, पंडा मन, पुजारी मन, सब एकरेच पीछू म भागत हे। काकर पीछू में? लक्ष्मी के। सही आय नहीं? पर बताथे, वो लक्ष्मी के दर्शन पाए बर गोस्वामी जी महाराज दोहा नंबर 24 में लिखे, जासु कृपा कटाक्ष सुर, चाहत चितउँ न सोई, राम पदारविंद रति, करति सुभावहि खोई, करति सुभावहि खोई। गोस्वामी जी महाराज किहिन, जासु कृपा कटाक्ष। देवता मन जेकर कृपा दृष्टि चाहथे, ध्यान से सुनो, समस्त देवता मन जेकर कृपा दृष्टि चाहथे कि एक बार हमर तरफ देख देतिस, माँ लक्ष्मी हा, माँ सीता हा। पर सीता हा देवता मन के डहर ला लहुट के भी, भूल के भी नहीं देखय। राम पदारविंद रति। रामराज कइसे होथे अउ रामराज कइसे आही? एक-एक घर में रामराज आ सकथे। ये दोहा नंबर 24, अगर कोनो सुन लेवव, कोनो मन अगर भितरौंधी ले समझ जहू, त निश्चित रूप से रामराज आपके घर में भी आ सकत हे, एमे कोई रोक नहीं सकय। पर ये बात ला आप ला नीचे के चौपाई दोहा ल बिल्कुल याद रखना हे। माँ जानकी कोई दूसरा देवता मन ला देखय तक नहीं, काला देखिस तो किहिस के राम पदारविंद रति। सीता अपन पति के पद ला, सीता हा अपन पति के पौरी ला निहारत हे, ओकरे सेवा करत हे। अउ तुमन हव, तुंहर डहर पारी आहे, तुमन हा किथो। जतका झन महतारी बइठे हो, सब मोर बेटी बरोबर हो, बहिनी बरोबर हो, पर सच बात ल मैं तुंहर करा बोलहूं, तुंहर मन के नीति नियम ह एकंगू एकंगू हे। ससुरार वाले मन बर अलग, मइके वाले मन बर अलग, कहां पथरा रामराज आ जाय? हैं? जंगल में, कथा ल सुनो, जंगल में माता अनसुईया ह मिलिस सीता से, त ओला नारी के शिक्षा दिस। अनसुईया ह नारी धर्म के शिक्षा बताइस दीदी हो, ओमे के एक ठन लाइन ला मैं तुंहर कर रखत हों, पूरा नहीं। माता पिता भ्राता हितकारी, माता पिता भ्राता हितकारी, मित पद सुन सब राजकुमारी। माता जानकी ला बताइस कि हे राजकुमारी, सुन किहिस, बेटी मन जब ससुरार आए हव, त कोन कोन ला छोड़ के आहो मइके में? दाई ला, ददा ला अउ भाई ला। अतके ना? सबले ज्यादा सुरता काकर आथे वो, जब ससुरार आथो त? नवा नवा बात ला बताओ, अभी के नहीं। काकर सुरता? माँ के। एक बार ताली बजना चाहिए सब माँ बर। अउ सबके लिए बात कहत हों मैं, सबले ज्यादा सुरता आथे दाई के। अउ जे दाई घर आहो तेकर सुरता आथे वो। अब इकर मन के व्यवहार ल सुनो। अब सबो झन ना, मैं ककरो दिल ल ठेस पहुंचाए बर नहीं बोलों, जो सच्चाई हे तेला बोलों। बेटी मन ससुरार कोनो आ गे, त 10 दिन के बाद, 15 दिन के बाद मइके जाथो एक घांव। का चीज बर? दाई ल देखे बर। मोर आए के बाद हमर दाई कतिक पतरा हे कि जात हो का कथे। रोवई के मारे हो, सुरता करई के मारे। अब कहाँ वो लइका मन जे दिन के आए, ते दिन हाथ जड़ मोबाइल धर के आए, वीडियो कॉल चलत हे रोज के। भले घर में काल हो जाए, वो मोबाइल घलो काल हो गे अभी अभी। सही आय नहीं? त का साग ए, का भात ए, लिखरी तिखरी ल दाई कर गोठियात हो, तब ले देखे ल जात हो। सही आय? अब सुनो, जे मइके ले तुमन आ हो, जिहां 20 साल, 22 साल गुजारे हो, तुंहर दाई के घेंच में, माने गला में, सोन के पत्ती हे पांच ठन, ओला 10 दिन, 15 दिन बाद जाहू ना, अउ तुमन बोल के देखिहव, "दाई, ये दे हो ते हा, थोड़ा कमती होत हे वो, पत्ती दे हो ते हा, पांच ठन पहिरे हे, तेला अउ देते त दाई," कहू, तुंहर दाई मन दिही वो? ईमानदारी में बताहू, दिही का? वो ठूठी बाहरी ल नी दे, पत्ती ल। भइगे बेटी, अब्बड़ दे डरे हन वो, अउ नी देन कही, कही कि नी कहे? गजब दे डरे हन, अभी करजा नी छूटा हे कही। अउ जिहां तुमन ससुरार आ हो, आए तुमन ला 10 दिन होहे, मैं ईमानदारी दिल से कहत हंव। जिहां तुमन ससुरार आ हो, आए तुमन ला 10 दिन होहे, उहां तुंहर सासू माँ के गला में 2 तोला के नेकलेस पहिरे हे तुंहर सास। एक घांव बोल के देखो, "माँ, तोर गला के नेकलेस एकदम सुंदर दिखथे माँ, तोर गला म," कहिबे ना, "ये मोर नोहे बेटी, ये तोर ए," अइसे कहि तुमन ला पहिरा दिही। थापड़ी बजाओ अपन अपन सास बर। रामायण सुने नहीं हो, अभी सुनहू रामायण। अब बताओ, जेन दाई ह तुमन ला पांच ठन पत्ती ल नी दे, बत्ती दे देथे। बाद में बत्ती दे दिही, त वो पत्ती दिही वो। तेकर सन तुमन रोज गोठियाथो, लिखरी तिखरी ला, अउ मइके जाही दाई, तब बड़ा मयारू सही दाईच के कुरिया म सोही। रात भर गोठियाही हमर बहिनी मन आथे, तुंहर ला नी जानो दाई। काला गोठियात होही भगवान जाने वो। पर बेटी जात मन मोर बात ल सुन लेव, जादा मइके झन जाय करो, अउ चली देथो जादा रहे मत करो। काबर सियान मन के हे तेला बतात हों। 4 दिन बेटी, बेटी मन सुन लेव, 4 दिन बेटी, 2 दिन दमान, एके दिन समधी, ओ पार रही ते कुकुर के समान। हैं? गजब, घेरी बेरी झन जाय करो। बोलिए सियापति रामचंद्र की। त अनसुईया अतिक बढ़िया बात सिखाय हे कि बेटी, दाई के जादा सुरता मत कर, सुरता कर, त जेन दाई के घर में ते आ हस, जिहां ते माटी पानी खाबे, तेन दाई के सेवा बजा, अउ उहां के राज रानी बन के ते राम राज ला ला, एमे आही राम राज। रामायण अउ महाभारत में जादा अंतर नहीं हे, मैं बहुत गहरा बात बोलत हंव। घरों घर अभी महाभारत चलत हे, भले तुंहर गांव रामायण चलत हे, भले गांव रामायण चलत हे, पर घरों घर का चलत हे? महाभारत चलत हे। महाभारत काबर होथे तेला जानो। जेकर घर बहू आ गे हे, अब बेटी सियानी कराही, जेकर घर बहू आ गे हे अउ घर के सियानी ल बेटी कर करवाही, ओकर घर कभू रामायण नहीं होय, ओकर घर महाभारत आही। जेन बेटा के बिहाव हो गे हे, घर में बहू आ गे हे, अउ सुन लो, यहू डहर वाले मन बर हे मोर कर पुड़िया। जेन बेटा के बिहाव हो गे हे, घर में बहू आ गे हे, जे दिन बेटा हा अपन घर में अपन बेटी बेटा के बिहाव करत हे, घर में दाई ददा सउहत हे, ओला सियानी नी करवा के अपन सास अउ ससुर ला सियानी जे बेटा करवाही, ओकर घर रामायण नहीं, ओकर घर महाभारत आही। हम कई घर देखथन, दाई ददा ल पूछे नहीं, कतन लुगरा लेबो कहिके, अपन सास ल लुगरा ले बर बलाथे, ओकर घर का राम राज आही? ओ दाई ददा मन सरापत हे, "वा रे चंडाल, हम अतेक दिन ले तोल पाल पोस के बड़े करे रे, हमला एक ठन ताम के मुंदरी बर नी पूछत हस," नी कही? राम राज के कल्पना करे से पहिली सबला सोचना पड़ही कि मैं राम बनों तब राम राज आही, वरना राम राज आने वाला नहीं हे। अउ इही राम राज के चर्चा ला आज महादेव माँ पार्वती ल बतात हे कि पार्वती, अयोध्या में राम राजा हे। अउ राम जब राजा बने हे, तब माँ जानकी के चरित्र कहे के भाव ये हे, राम राज ला लाए बर नारी मन के जेन महिमा हे, नारी मन के जेन चरित्र हे, वो ह सबले ज्यादा सार्थक माने जाही, मील के पत्थर साबित होही। यही कारण ये दोहा आज गांव वाले मन चयन करे हे कि आखिरी आखिरी बेरा हे ददा, अतकी जान राम राज के चर्चा ल कर देबे। अइसे कि शायद मोर बांटा म इही ल भेजे हे। मैं तुंहर करा हाथ जोड़ के विनती करत हंव, मैं बहुत ज्ञानी आदमी नो हंव, पर जइसन मैं सुने हंव, ये मोर रचना नो हे, न मैं बना सकंव, न ये मोर लिखन हे, जेन ला सुने सुनाए हंव, तेने बात ला तुंहर कर में रखत हंव, दाई ददा हो। आव, एक ठन भजन के बाद ये दोहा में अउ कतेक बात हो सकत हे, ओला हम करे के पूरा कोशिश करबो। बोलिए श्री रामचंद्र की जय। जय हो। जय जय हो। मनवा श्री राम प्रभु छाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। राम के मूरतिया नैना समाए, राम राम बोलत ये जिंदगी बहाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। कण कण अउ रज रज में रामे बसे, रोम रोम रामे समाए। कण कण अउ रज रज में रामे बसे, रोम रोम रामे समाए। राम नाम जप ले, राम नाम भज ले, नैया वो पार लगाए। राम नाम जप ले, राम नाम भज ले, नैया वो पार लगाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। राम हवे दाता, ये पाप के विधाता, राम के शरण मा जे जाए। राम हवे दाता, ये पाप के विधाता, राम के शरण मा जे जाए। भक्ति करे राम के, जिंदगी छिन जान के, नैया वो पार लगाए। भक्ति करे राम के, जिंदगी छिन जान के, नैया वो पार लगाए। जय हो, जय जय हो, मनवा श्री राम प्रभु छाए। बोलिए सियापति रामचंद्र की। मोर दीदी हो, मोर बेटी हो, मोर बहिनी हो, मोर दाई हो, राम राज के कल्पना में, राम राज ला साकार दिखाए में देवाधिदेव महादेव के बहुत बड़े भूमिका हे। पूरा मानव समाज ला महादेव चाहत हे कि हर एक घर में राम राज के स्थापना हो, हर घर सुख हो, हर घर में शांति हो। एकर लिए आप ला कई जन्म, कई दिन उपवास रखे के जरूरत नहीं हे। काबर शास्त्र में तुंहर लिए एक बात लिखे हे, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। घर में झगरा का बात के हे, अशांति का बात के हे? आज हमर बहिनी मन जइसने रंग के लुगरा, तइसने रंग के चूड़ी पहिनत हे कि नहीं पहिनत हे? मैं कोनो कोनो ल पूछथों, कस वो बेटी जात मन ला चूड़ी ला रोज के हेरे धरे के नो हे? ये बात ला अच्छा से समझ लो। लोधी पट्टी वाले मन रच रच ले पटा सुद्धा आखिरी म छन्नी पहिरत रहिन हमर दाई मन। कइसे दाई हो? हमर जुन्नेटहा दाई जेन मन अभी भी बइठे हे, ते मन आज ले मचमच ले गेड़ा छाप के लुगरा अउ बहाँ भर चूरी। सियान मन कहे, सुन लो, जेकर चूड़ी खटाही वो, तेकर जोड़ी खटाही। बोलिए अपने अपने घर वाले की, जेकर नहीं हे ते मन मत बजाओ। त अइसे कोन हे हमर दाई मन, अभी बेटी मन, नवा नवा जेन मन बर बिहाव होए हे ते मन हा रात दिन चूरी सुर्रत हे, रात दिन ओइरत हे वो। उंकर मन के जोड़ी का हाल चाल रही? हैं? मैं पूछथों, कस बेटी हो, ये चूड़ी ल काबर घेरी भेरी हेरथो, पहिरथो वो? त का कथे, मैचिंग हे चाचा कथे। अरे चूड़ी के मैचिंग ला देखत हस, बने जोड़ी ल मैचिंग कर। जोड़ी के मैचिंग रही बेटी, त चूड़ी के मैचिंग ला कोई नहीं देखे। जेकर घर जोड़ी के मैचिंग अच्छा हे, समझ लो ओकर घर परिवार अच्छा हे। एमे सबले बड़े सहायक बात का हे, सबले बढ़िया बात का हे? तो सबले बढ़िया बात, पति और पत्नी दोनों के प्रेम प्रगाढ़ हो जाए। जेकर घर में पति पत्नी कभू झगरा नहीं होय, दीदी हो, जेकर घर में तू तू मैं मैं नहीं होय, जेकर घर पति पत्नी, ओकर घर में सुख अउ शांति रोज के आही। बोलिए सियापति रामचंद्र की। त कब नहीं होही? कब नहीं होही जानथो ना? जतके पन पत्नी ह, मैं एकंगू बात नहीं करों, दोनों तरफ के बात बतात हों। जतने पन पत्नी ह अपन पति के सेवा करथे, ओतके पन पति परमेश्वर मन ला भी चाहिए, वो अपन पत्नी के सेवा ओतके पन उहू करे। ता ये मन तो वहा तिसमार खान, भात ह चुरत रही, उही कर ले घेरी बेरी चूल्हा कर ले रेंगत हे। ए गुड्डू के बाबू, एक कन भात ला खो दिस, मैं तोर नाव करों का? अइसे कह। सही बात आय नहीं? साग ह जरत रही वो, कहाँ ह ते साग ह जरत हे कि चिल्लाही, फेर वाह पति देव, वो साग ल रहत करछुल में खो देबे, तोर का जात बानी चल दी। हम कइसन आदमी होबो वो, रांध के मड़ा देथे। हैं? अरे पति अउ पत्नी बनेच काबर हे? कभू कभू ओकर तबीयत खराब हो जाथे त हाथ गोड़ ल घलोक मालिश कर। अरे तिया दिन वो मालिश करत हे, त एक दू दिन मालिश करे म तोर का जाही? कइसे दीदी? तुमरो मन घर करथे नहीं? ये दे ले। जिकर घर अइसन करत होही, मैं बतात हों तइसन ना, त उंकर घर कभू झगरा होच नहीं। अउ जिकर घर झगरा नहीं होही त रामराज हो, ओकरे कारण तो रामराज। त रामराज में सबले पहिली बात गोस्वामी जी महाराज लिखिस अउ महादेव बतइस, जासु कृपा कटाक्ष सुर चाहत चितउ न सोई, राम पदारविंद रति करत सुभावइ खोई। माँ जगत जननी सीता हा केवल और केवल अपन पति के पद, अपन पति से ही प्रेम करथे, अपन पति से ही रति करथे। ये आय खास बात। अउ वइसे शास्त्र में भी लिखे हे, पहिली के दिन में नाचा वाले तक मन बड़ सुंदर गीत लगाय हो, हैं? जतेक आरती सुनहू ना, तेमे सब में नर गावे कही, नारी गावे नहीं कहे। कहिथे नहीं? कोई भी आरती आप सुन लो, नर गावे कही, नारी मन के लिए नहीं लिखे। काबर? नारी ल आरती गाय के जरूरते नहीं। अई नारी बर पति सेवा हवे वो दाई, नारी बर पति सेवा हे ना, मनखे मन बर, ओ डहर वाले मन बर, अई मनखे मन बर लाखों देवता हे दाई, नारी बर पति सेवा हे ना। त कहाँ के मन ह पति के सेवा ददा? भाई आही तेकर बर, तुम्हर घर के ल नी कहत हों, हमर घर के ल बतात हों दाई, हमर घर के ल बतात, तुम्हर घर के ल मैं नी जानों, तुमन तो एक नंबर सेवा करइया हो। हमर घर के बात ल बतात हों। हमर घर हमर डेढ़सारा आइस, अब बात आगे हे त बात ल बताय ल पड़थे। हमर घर डेढ़सारा आइस त हमर घर रांधे रहे उही दिन भाजी साग, मोर बर वो, माने हमर घर भर बर भाजी साग रांधे रहे, हमन खाएन भाजी साग। मंझन कुन ओकर भाई आगे, हमर डेढ़सारा ह, त हमर घर डोकरी ओकर बर रांधत हे फूलगोभी, भांटा अउ आलू। ओला रांध लिस, ओतका म ओकर जी नी जुड़ाइस, ओकर बर मारवा चिरपोटी बंगाला के चटनी पीसत हे। महूं खाएंव हमर डेढ़सारा सन, फेर मने मन सोचेंव, "वाह रे डेढ़सारा, ते नी आते ते ह आलू भांटा गोभी महूं ल नी मिले रहतिस। चल तोरो किरपा हे।" अब वो सांझ कुन चल दिस। अब बिहान दिन मोर पारी आइस, मैं केहेंव, "चटनी पीस देते वो एक कनी," केहेंव, "खाए बर हे त खा।" रात दिन रमायन में जा जा बहुत तोर मुंह चिकना गे किस। मैं केहेंव, "ए गीता, ईमानदारी में बता," हमर घर बाई के नाम हे ना वो, तेला, मोर नाम भागवत हे, ओकर नाम गीता हे। बोलिए सियापति रामचंद्र की। एकदम बइहा मन सही मत चिल्ला, अभी रंग ढंग के। भाई, इहाँ कोनो भी बइठे हे, त मैं इहाँ कोई पिक्चर तो नहीं देखात हँव। कइसे? अतेक बढ़िया तुमन ला कथा बतात हँव, तुमन, मोला बने नहीं लगे वइसन। बोलिए सियापति रामचंद्र की। मैं केहेंव ये बता ते ह, तोर भाई से ज्यादा मया करथस, ते मोर से केहेंव ना, ते अलकरहा झन गोठिया किथे। अब बोलत हों ते सही आय कि नहीं? भाई ह आही, मैं तुंहरो मन के बारे में बतात हंव, तुंहर भाई मन आही, त ओकर बर लकर धकर भात रांधहू, साग रांधहू, रोटी रांधहू, अउ घर के आदमी नांगर जोत के आही, तेकर बर बासी ल मड़ाहू। अइसने में राम राज आ जही। भाई ह कसनो रहय, ओला जइसन दूहू तइसने खाही। अउ मैं प्रण कर ले हंव, मोर बहिनी घर, मोर जाय म साग भात रांधही ना, त मैं कदापि नइ खांव, मैं बिन खाय आ जाहूं। अरे तोर घर वाले मालिक ह भाजी सन खात हे, अउ मैं ह तुंहर घर आके आलू भांटा खाहूं, बने बात हे। अपन अपन भाई बर कोई मत रांधना, मैं कहत हंव। झगरा नइ होय बर हे त, राम राज लाय बर हे त, मोर बात ला मानो। अभी थोड़ा देर के लिए मैं उदाहरण रखे हंव। बाप, बेटी मन बाप ला सबले ज्यादा मया करथे, सबले ज्यादा। मोरो बेटी करथे, मैं जानत हंव। पक्का बात हे। अब बाप मन घला बेटी ल खूब मया करथे, ओकर हर शौक ला पूरा करथे बाप ह। एकर सेती मोर भी बेटी हे, वो जेला ले दे कही तेला लेथे। अब मैं कहिथंव घला, मोरे रहत ले बेटी, मोरे घर के रहत ले तोर सब शौक ला पूरा कर ले। ये बाप के फर्ज हे। बाप अगर जिंदा हे त मड़ई के सब सामान ओकरे, अउ बाप नइ हे तेकर बर मड़ई के सामान घला नइ हे। ये पक्का बात। अब विचार करो, बाप बर तो मया करथे, लेकिन ससुर बर? तुंहर डहर कनिक अखरी परती जात होही मोर बात। रात के 10 बजे हे ना, सुनत रहो, रात के 10 बजे हे, ससुर ह कोई डहर ले आही, फलानी, ए सवित्री, चल दिस भीतरी। ए बा, हाँसो झन सबितरी ल देख के। या, मिही गलती कर परेंव नाव लेके। तोला नी कहत हँव बेटी, ईमान से नी कहत हँव। मैं बात के लाइन में कहत हँव। बोलिए सियापति रामचंद्र की, बोलिए सती सावित्री की। ये सावित्री के बात नोहे। अब ओतरी जान ओ बहू ह, चल अब नाव नी लेंव भई गे कार। वो भीतरी में जा भर के हो हे, अउ दरवाजा म ससुर आगे, फलानी कहिके कोई चिल्लाही, त मंजाल भला बहू दरवाजा खोले बर निकल जाय, अउ निकलत होही तेल मैं प्रणाम करत हों ना, देखो, मैं एकदम से एक अंगू नी भागों, जो सच हे वो सच। जे बहू अभी भी दुनिया में राम राज जेकर घर आहे त अइसने नी आहे, अउ ये राम राज के कथा ल अइसने लिखे भी नहीं हे। त ससुर आही, त वो बहू भीतरी नी निकले, न पानी दे, न वो खाना दे, हो सकही त सास ह दिही, अउ नी ससुर ह हेर के खाही। अइसने होथे नी? मोर बात ले बहुत आदमी सहमत हो, मैं इहाँ ल देखत हँव। अउ ओतरी बखत वो सो गे, ओकर नाक ह मार घटर घटर बाजे के शुरू हे, अउ आधा रात के कोई 11:30 बजे ओकर ददा आ जाही। अउ सावित्री वो, अइसे कही ना, ये दाई वो, अइसे कही बाबू उझल जाही। हमर बाबू सही लगथे वो। आधा रात के उठ के वो गरम पानी करही, ताते पानी, गरम भात रांधही। हमर बाबू रोटी खाथे कि ओतरी जान पांच ठन बेन्ना रोटी रांधही। त अइसने म राम राज आ जाही वो। मोर हाथ जोड़ के विनती हे, जे घर में तुमन आ हो, जे घर वाले तुमन ला मालकिन बना हे, वो सास, वो ससुर, वो पति के खूब सेवा करो। मैं ये नहीं कहत हूँ कि आप अपन दाई ददा ल भुला जाओ, अपन दाई ददा के घलोक सेवा करो, ओकरो मान करो, लेकिन जेन रामचरित मानस के अनुसार जेन माता अनसुईया बता हे, ओकर अनुसार अगर चलहू, त आपके घर रामायण ह साक्षात उतरही, अउ आपके घर राम राज के कल्पना मैं मोर अंतस ले करत हूँ। इहाँ जतका झन मोला सुनत हे, तिकर घर में पक्का राम राज आ जाए। बोलिए शंकर भगवान की। और यही बात गोस्वामी जी महाराज आप मन के जाने खातिर बर, आप मन के समझे खातिर बर ये बात ल मानस में उकेर के रखे हे। यही बात ल महादेव ह माँ पार्वती ल बताथे कि पार्वती, माता जगदम्बा सीता हे तेन, सेवहि सानुकूल सब भाई, राम चरण रति अति अधिकाई। अब राम राज में भैया मन के पारी हे। ये तरफ तो दीदी मन के पारी ह लगभग नहाक गे। दीदी, अब भैया मन के पारी, जेकर घर भी दू झन भाई हे, मने उकर घर झगरा हे। कइसे बेटा, सही आय नहीं? का चीज के झगरा हे? बीता भर जमीन के। अतकेच के झगरा हे ना? विचार करके देख ले मोर भैया हो, जेन जमीन के मालिक अभी तुमन हो, एकर से पहिली तोर बबा ओकर मालिक रिहिस, ओकर बाद तोर ददा ओकर मालिक बनिस, अब ते मालिक बने हस, आने वाला समय में तोर बेटा मालिक बनही, ओकर बाद ओकर बेटा मालिक बनही, त तोर का हरे? न ते धर के कुछु आहस, न धर के कुछु जास, अउ भाई सन बैर करे से तोला का मिल जाही? हैं? अतके छत विवाद के कारण हे, भाई ल भाई के दुश्मन कोन बना हे? जर, जोरू अउ जमीन। विचार करके देखो भैया मन, जब दू भाई 2 साल 3 साल के अंतराल में जन्म लेन, एके संघरा खेलत रहेन, एके संघरा खात रहेन, एके घाट में नहात रहेन, एके खाट में सोवत रहेन। अब समय थोड़ा बदल गे तेकर हे, नहीं त एके ठन टावेल रहय घर में, जेकर उपयोग सबो झन करत रहे। उहीच में मैं पोछों, उहीच में हमर भाई पोछे। इहां तक के बतात हों, कपड़ा लत्ता घला जादा नहीं होत रहिस दीदी। गांव जाए बर रहय ना, त एक झन भाई गांव जातिस, त एके ठन कपड़ा, ओ कपड़ा ल पहिन के चल दिस, त एक झन अपन गांव जवई ल कैंसिल करे, अतका मया प्रेम रहय। आज घरो घर बोझा बोझा कपड़ा हे, पर लफड़ा ओकर ले जादा हे। भाई भाई में परस्पर प्रीत नहीं हे, मया नहीं हे, केवल और केवल लड़ाई हे, लड़ाई, लड़ाई भाई भाई में। त रामायण हमन का चीज बर पढ़त हन? बात करथन हमन प्रेम के, राम अउ भरत के, लेकिन काम करथन हमन सब झन बाली अउ सुग्रीव के। नायक के रोल ला नजरअंदाज कर दे हन, लेकिन खलनायक के रोल ला सब कोई अपना डरे हन। कइसे राम राज आही भाई? कोई भी भाई ला एक टुकड़ा जमीन अगर कोई ज्यादा मिल गे, 10 साल बाद पटवारी ल बला के नपवा देथे ददा, त ओइसने में भाई भाई के प्रेम हो जाही का? नहीं होय। मोर हाथ जोड़ के विनती हे, रामायण अगर सुनत हो, त जेन राम ह पूरा राजपाट ला छोड़ दिस अउ 14 साल बर बनवास चल दिस, उफ तक नहीं बोलिस। एला सबो झन सुनथो, लेकिन हमन केवल रामायण ला पढ़त हन, एमे महूं शामिल हों ना तुंहर डान में। मैं रामायण पढ़त हों तब मैं हा ओइसन नी करे हों, नहीं, हमरो घर झगरा होय हे, हमरो घर बंटवारा होय हे, लेकिन ईमानदारी के बात बतात हों, मैं इहां बइठे हों, मोर मोबाइल नंबर ले लेना। चार भाई हन, चार भाई में सबसे कम जमीन मैं रखे हों। चार भाई में माँ बाप के सेवा अवसर मोला मिलिस, मैं माँ बाप के साथ रहे हों। तीन भाई मन कभी माँ बाप के साथ नहीं रहे हे। मैं केवल रामायण पढ़ों नहीं, मैं रामायण ला बेचों भी नहीं, मैं रामायण बांचे बर आए हों, रामायण बांटे बर आए हों। सबके घर रामायण आए। आज रामायण पढ़ने वाला मन, जेमन रामायण तो पढ़त जरूर हे, लेकिन रामायण ला अपन जीवन में अपनावत नहीं हे, एकर सेती रामायण पढ़इया मन घर घला सुख शांति नहीं हे। आज मोर घर में अइसे कोई बात के कमी नहीं हे। मैं आपके सामने बइठे हों, मोर सामने में अगर कोनो 10 एकड़, 20 एकड़ जमीन के मालिक होही, ओकर से भी बेहतर जीवन मैं जीवत हों। ये केवल रामायण के कृपा हे, राम जी के कृपा हे। बस यही कामना मैं आप सबके लिए करे बर अतका रात के आप मन ला अतेक चिल्ला चिल्ला के बोले के मोर मतलब यही हे कि आप भी भाई भाई में परस्पर प्रेम रखो। थोड़ा से कागज के टुकड़ा के लिए, थोड़ा से जमीन के टुकड़ा के लिए हिजगा पारी होके एक भाई ला दूसर भाई लड़ाई झन करव, ये निवेदन करत हों। आपके घर भी स्वर्ग बन जाही, आपके घर भी राम राज आ जाही, ये मोर कल्पना हे। आओ, एक भजन के साथ हम फिर से जुड़बो पश्चात समय अनुसार। वैसे तो समय बचे हे, समय अनुसार आपके बीच में कथा रही तो कथा लाहूं। बोलिए श्री रामचंद्र की जय। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना। हरे संग जीवन के खेल पुराना। हाँ, हरे संग जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत है, सुख दुख के पैडगरी मा हमला है चलते जाना। हाँ, हरे संग जीवन के खेल पुराना। हाँ, हरे संग जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। जिनगी बना कसे लागे, माया मा भोला गे। ये जिनगी हे डोरी बरोबर, छीने मा टूट जाए। के नइये गा ठिकाना। हारे संगी जीवन के खेल पुराना। हारे संगी जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। रे मनवा रे। रे मनवा रे। रे मनवा पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही। मान ले बाती सारे जगत के, जोन आही तोन जाही। ये रे मनवा पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही। मान ले बाती सारे जगत के, जोन आही तोन जाही। राजा हो चाहे फकीरा, छोड़ के ये तन के पिंजरा, सबो ला परही रे जाना। हारे संगी जीवन के खेल पुराना। हारे संगी जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चलते ही जाना। हारे संगी जीवन के खेल पुराना। हारे संगी जीवन के खेल पुराना। सेवहि सानकूल सब भाई, राम चरण रति अति अधिकाई। प्रभु मुख कमल बिलोकत रहहीं, कबहूँ कृपाल हमहि कुछ कहहीं। देखो भारत के इतिहास, ये भारत के धरती, ये भारत के भूमि ऐसे ही वंदनीय नहीं है। यहाँ के एक एक पात्र, मानस के एक एक पात्र हम सब ला सार बात बताय हे। भैया राम के नीचे, राम के नीचे भरत, शत्रुघ्न और लखनलाल, ये तीनों भाई, तीनों भाई हमेशा बाट जोहत रहय, रस्ता देखत रहय कि हमला हमर भैया ह कुछ काम बताही। अब हमन कइसे हन? हमन काम चोर हन। हमन ह काम मत तियार दे कहिके बड़े भाई के सामने में नहीं आन। हमर अउ उंकर में कतेक अंतर हे। अउ जब भैया ह काम तियारही कहत रथे ना, तब भैया ह काम नहीं बताय, बल्कि जे काम दिखे तेला खुद भैया कर दे। आदमी अइसे नहीं कि मोर नीचे में कोन काम करने वाला हे, तब मैं ओमन ला तियारते रहूं, तियारते रहूं, अइसे नहीं। कुछ काम साहब खुद से भी कर लेना चाहिए। हैं? सियान मन ला भी चाहिए, जेन सियान हे, ओला भी कुछ हाथ बटा लेना चाहिए। यही बात आय। निश्चित रूप से ये तीनों भैया मन केवल परमात्मा के मुंह ला निहारत रहंय। महाराज लिखथें, राम करहिं भ्रातन पर प्रीत। नगर के लोगा, करहिं सकल सुर दुर्लभ भोगा। भगवान राम अपन जेन तीनों भाई हे, तीनों भाई के ऊपर में अपार प्रेम करे। वइसे आप मन ला जाने में कोई आश्चर्य नहीं होना चाहिए। बड़े भाई हमेशा, जेन बड़े भैया हो ते मन बिल्कुल ध्यान से सुनव, बड़े भैया हा हमेशा अपन छोटे भाई ले खूब मया करथे। बराबर हे ना? अतका मया करे हे कि वो हा दू बूंद खून ला पहिली छोड़े हे, तब कहीं जाके छोटे भाई के जनम होय। बड़े भाई के कारण छोटे भाई हा हमेशा सुरक्षित रहिथे। ननपन में ओला धर धर के घुमाए हे, ओला कुकुर कौआ से बचाए हे, तब छोटे भाई के का फर्ज होना चाहिए? जेन जान बचाने वाला भाई हे, ओकर सदा सेवा करना चाहिए। अउ बड़े भैया जेन पहिली ननपन में मया करे हे, ओतकेच पन मया आखिरी तक करते रहय। ये निवेदन के साथ पीला बत्ती के संकेत हो चुके हे। हमर मन के अभी एक मंच अउ बचे हे, वहाँ हमन ला जाना हे, तो हमर विचार ला हम इही कर विराम देत हन। आप सबके लिए राम राज्य के कल्पना केवल नहीं, बल्कि मैं कहत हूँ, आपके घर में राम राज्य के सपना हा साकार होवय, आप सबके घर में सुख शांति आवय। ई भावना, इही कामना के साथ आप सब ला एक बार फिर से छेरछेरा पुन्नी के और मकर संक्रांति के बधाई देवत, मोर बोले में कोनो प्रकार के त्रुटि कमी होइस होही, मोर बात ले कोनो ल खराब लगिस होही, तेकर बर क्षमा चाहत, सादर ये सोनपुरी के माटी ला नमन करत हम विदा पात हन एक भजन के साथ। बोलिए शंकर भगवान की जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। ये डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, ए, बाजे बाबारी भोला नाचे। डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, बनके मदारी भोला नाचे, ओ बनके मदारी भोला नाचे, बनके मदारी भोला नाचे, बनके मदारी भोला नाचे, बनके मदारी भोला नाचे। बोलो डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, बनके मदारी भोला नाचे। डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, बनके मदारी भोला नाचे। ओ शिव धरा शिव आए हे भोला, संग म बेंदरा लाए। संग म बेंदरा लाए हे, संग म बेंदरा लाए हे। ओ अइसे भेष बनाए हे भोला, कोनो जान नहीं पाए। कोनो जान नहीं पाए हे, कोनो जान नहीं पाए हे। छम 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 घुंघरू बाजे, छम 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 घुंघरू बाजे, बनके मदारी भोला नाचे। डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, बनके मदारी भोला नाचे। ओ बनके मदारी भोला नाचे, बनके मदारी भोला नाचे, बनके मदारी भोला नाचे, बनके मदारी भोला नाचे। बोलो डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, बनके मदारी भोला नाचे। डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे, बनके मदारी भोला नाचे। बोलो शंकर भगवान की जय। ओ ताता भैया नाचत हे बेंदरा, भोला गजब नचाए। भोला गजब नचाए, भोला गजब नचाए। ओ राजा रानी देखत हे भोला, जम्मो झन जोरियाए। जम्मो झन जुरियाए हे, जम्मो झन जुरियाए हे। तड़ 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 ताली बजे, तड़ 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 ताली बजे। मन के मदारी डोलन लगे। डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे। मन के मदारी डोलन लगे। ओ मन के मदारी डोलन लगे, मन के मदारी डोलन लगे। मन के मदारी डोलन लगे, मन के मदारी डोलन लगे। बोलो डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे। मन के मदारी डोलन लगे। डम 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 डमरू बाजे, डम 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 डमरू बाजे। मन के मदारी डोलन लगे, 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 मन के मदारी डोलन लगे। बोलो शंकर भगवान की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की। बहुत ही सुंदर आप लोगों का प्रस्तुति रहा, बहुत ही भावपूर्ण व्याख्यान और सुरीले संगीत से आपने हमारे समस्त संत समाज का मन मोह लिया है। आपके इस भावपूर्ण प्रस्तुति पर हमारे अनेकों संत जनों ने, माताओं बहनों ने भेंट प्रदान किए हैं, उनसे हम बाद में अवगत कराएंगे। लीजिए, मैं आप लोगों को धन्यवाद देते हुए, आप लोगों को भी जल्दी है और हमें भी आने वाले मंडली का इंतजार है। सो बंधुओं, आपको मंच में पदासीन हमारे संतों की विदाई के लिए मैं आमंत्रित करूंगा।